सरगुजा म धारदार हथियार लेके लोगन मन ला डराने वाला युवक ला गिरफ्तार करे गे पुलिस वाले मन ह। पुलिस अधिकारी मन के कहना हवे कि आरोपी ह आदतन अपराधी हरे। देखो हमर खास रिपोर्ट। सरगुजा जिला के गांधीनगर थाना क्षेत्र में आज एक युवक ला पुलिस ह गिरफ्तार कर लीस हे। ये युवक ह सार्वजनिक क्षेत्र में तलवार लहरा के लोगन मन ला डराए के प्रयास करत रहिस हे। इस संबंध में गांधीनगर के थाना प्रभारी अश्विनी सिंह ह बताइन कि युवक ह आदतन अपराधी हे और पहले भी हथियार रखे के मामला में गिरफ्तार हो चुके हे। एमजी रोड में, एमजी रोड से सूचना मिला कि वहाँ पे एक व्यक्ति कटार पकड़ के लोगों को डरा धमका रहा है, जिससे लोग भयक्रांत हो रहे हैं। इसी पर से पुलिस बल रवाना किया गया। वहाँ देखा, वहाँ एक व्यक्ति तलवारनुमा कटार पकड़ के लहरा रहा था और लोगों को डरा धमका रहा था, जिसको पकड़ के पूछताछ करने पर अपना नाम ललित तिग्गा, आत्मज लालूराम तिग्गा, निवासी गुतुरमा का होना बताया। सीतापुर थाना क्षेत्र अंतर्गत पड़ता है और यहाँ पिछले 8-9 वर्षों से रह रहा है। और फिर इसके कब्जे से एक कटार जब्ती की गई। थानादार के कहना रहिस हे कि 8 साल में कई बार आरोपी युवक ला गिरफ्तार करे गे रहिस हे। ओकर खिलाफ पहले भी कतको मामला दर्ज रहिस हे। अभी के मामला में फिर से ओला गिरफ्तार करके जेल भेजे गे हे और एक प्रकरण के तहत जांच करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।